हैं भोलू, तने यार लारले साल मैं ब्याह को पूछ्यो जद के बापू मना करे के 20 दिनां खातर क्यूं मॉडल पुराणो करे, तो 20 दिनां के पूरो साल टिपा दियो, अर अब और नयो साल आण लाग रियो है, के बात है? बात अठे क्यांगी है भाई जी, बापू कोनी पार पड़ण दे यार। बापू कोनी पार पड़ण दे? जको रिश्तो करियो नी, हाँ। बा छोरी अर बिंगी माँ दो दो ही आ, बिंगो बाप तो कोनी बिचारी के। अच्छा। जब बापू आदे के आपरा कागज पेश कर दिया। अगला कह भाई थे समझौतो तो कर लियो के बेटी चाहिए के बहू। आ तो बात सही है यार भोलू। सही कह भाई जी यार, मंदरा के साल लड़ाई है सब की मेरे तो। रावला। हाँ। दिने ब्याह में गयो के? भादरा गई भाई जी बरात, पटाखा लेड़ा बहुत ही तकड़ा। सच्ची? हाँ। अरे यार भोलू, बा छोड़। हाँ। नयो साल आण लाग रियो है, के विचार है फिर? विचार भाई जी, थे ल्या दियो के तो मैं पी लूंगा, नहीं पीसा दे दियो भाई जी, मैं घरे जाके पी लूं। अरे इंगो मतलब है भाई नया साल पर के ल्यावेगो और के छोड़ेगो? हाँ। ल्याण वाला तो भाई जी थाने ध्यान है, बीनणी ल्यास्यां भाई जी। अरे छोड़ण वाला भाई जी फिर थाने ध्यान है, बीनणी आगी जो थारे बरगा फुकरा बेली। धोखेबाज है। जमा ही धोखेबाज है यार, हरामी निकले पूरो। हम तो कोई रिश्तो हुई नहीं, फिर हुई क्यों? सुबह सुबह बोल ले, तने मैं पहले बता दियो, मैं गोंदाल काट लूंगा, पहले बता दियो। दिसंबर में क्या? अरे यार, आज धुंध में लेट और हो गया, टेम को ही ठा कोनी लाग्यो। बियां तो नी, मैं मेट ने केयो, मैं जे लेट हो जाते यार, हाजरी लगा दी, ध्यान राखी थोड़ो। हाँ। अरे तेरी, ओ कुण है? भोलियो, मन लागे रात को अठे यो कलडो होड़े। अरे कलडो किसो हो गयो, को पगतली पुगतली मसलो रे। अरे किसी पगतली है, कोई आग जगाओ इन कने। अरे किसी आग है, कोई गरम पानी प्याओ इने। अरे किसो गरम पानी है, मैं तो क्यूं ना प्याऊं गरमा गरम रम। अरे किसी रम है, रात में के ने मैं जायफल को घूंटियो पे अभी तैयार हो गयो। तू डेणो ज्यादा स्याणो है के? वो स्याणो आदमी कहण लाग रे, रम प्याओ, जाके रम ल्याओ। रम ल्याओ। यार गोविंदा, ठंड बहुत करा रखी है। बहुत ठंड है यार, सूखी ठंड पड़न लाग रही है, के करां? अरे वो देख भोलियो गाड़ी लिए हो। अरे वो कद लिए हो रे? जोर को सामान यार होता है। ठीक है यार, बियां तो टाइम पास करना ठीक है। हाँ यार। पर इयां लंगड़ावे कियां है? के बात है भोलिया, इयां लंगड़ावे कियां है? लंगड़ावे के भाई जी, गाड़ी की सर्विस कराण गयो भाई जी। अच्छा। आपणो तन जाने मोटरसाइकिल ही राखड़ो भाई जी। हाँ। मैं भाई जी मोटरसाइकिल सर्विस के हिसाब पीसा लेके गयो, बण भाई जी बिल बना दियो 4500, मेरे जेब में भाई जी 450 रुपया। बण भाई जी कार के सागे सागे मेरी सर्विस कर दी। तो के रुपया तो घरों ढंगा ले जाया करो, इतो मोटो साधन बपरा लियो तो। अरे इन के ठा बापड़े ने यार, अब पहली बार तो साधन बपरायो है मोटो ने। भाई सही है। मैं चढ़ने में भी भाई जी। पालो बहुत पड़ा यार आजकल। पालो ही पड़ी यार अब तो। के बात, आज भोलिया ही अप टू डेट कियां हो राख्यो है? अरे अप टू डेट तो ठीक है, पण उदास कियां है? के बात भोलू, या मुंह कियां लटका राख्यो है? के करां यार भाई जी, सर्दी ले बैठी यार, डेली पीसो लागे। के बात है, सर्दी जुकाम के कारण पीसो डॉक्टर ने देना पड़ गया के? अरे क्या में देना पड़ गया डॉक्टर ने? तो? ओ किरार ले बैठे यार, डेली जर्दा की पुड़ी नई लेनी पड़े, डेली सिलाप पकड़ जे। नहीं यार, ये सर्दी और दी।